मालिक हो मालिक एगो बहुत बड़का गड़बड़ हो गइल बा। अब का गड़बड़ भर रे साला कहीं के ज्यादा गड़बड़ भइल होई तो साले लोग सब गुना के गंगा में गोली मार दे हम। मालिक जौन काल लड़का के लैनी जा हमनी के वे फरार बा। क्या बोल रहे अरे साला साले लड़का भागल साले रोज साला सब दूगो खोसी जीव में फराई करके खाता था साला सभी और लड़का भागल साले लोगन सब लोग के गुआ में गोली मार दे मने साले लोगन बुझ रखिए लोगन अगर 1 घंटा में लड़का ना मिलल तो साले अपना बारे में सब समझ लिए लोगन ऐसा हाल करम तोनी के सार लोगन तोहनी के देह पर कुत्ता चढ़ के मुती। मालिक टिकी के कसम 1 घंटा में हम कहीं से खोज के लावतानी। टिकी के कसम जो तू हमरा के टिकी के कसम दे देली तोरा के हम 1.5 घंटा देनी मगर साले ना मिलल तब तोनी के बहुत बड़ा बाउल करम हम। मालिक ठीक बा हम चलनी अब 1 घंटा में अगर खोज के ना लेनी तो सलाम अलैकुम मुआ दी। पार्टनर कर साला तो माल बनो ना माल कैसन माल रे कैसन माल तो रातू वाला सूटा आओ ना पीले खूटा रात में उड़ा गए ना साले उतना माल रात में उड़ा गए तो मुआई साला उड़ा गया तू रात उड़ा गया साला बाबू उड़ा गया साले में परेशान हो बात नहीं साहब साला 1 घंटा हो गल कहीं लौकत नहीं का सब बड़ा सा कहाँ है आधा घंटा टाइम में बचल बा। साला मालिक गांड फाड़ दी अभी तक भेटेला सा ना बेटा जैसे उकनी गांड फाड़ दे। छोड़ो मामा चलो छोड़ो तो बता दे चलो कानून छोड़ो रे साला यहाँ गांड में रहा तारा मालिक वहाँ बांस में गांड कोइले बड़न बांस में गांड कोइले बड़न जा गांड में बांस कोइले बड़न तू काहेला रे साले जौन काल लइका लानी सब फिरार हो गइल बा। लइका भाग गेल तू साला झाटू खड़ दर लाऊंगा आई जा साला के कदी करत तू नहीं कर साला कदी कर लेके भाग गेल साला छोड़ ना तू साला अभी ना छोड़ दे साला के रखा तो लेके भाग गेल बा साला आ तो छोड़ साला छोड़ साला छोड़ ना करो साला काम लगल बन चल लेके भागल खोज चल चल साले आओ तरन को लइका भाग गेल पूछो एकरा से कहां लगे लइका भाग गेल कहां रे साला मारा चाची दस लगे भाग गेल तो हम का करी बताओ लो रखवारी में आरी कोला दरलो रखवारी करतो तो लइका भागी तू हां तांका कोई सामान होने जिने तो लइका भागा गेल। हां बड़ा सामान किना तुम न हो आज लइका लइका में साले पाट मुदा तानी आज नहीं मिलता अभी यहां बांस कोइले बना मालिक गांव में हमारा नहीं चलो जल्दी बासन कोइले बड़ा ना अभी कदी करे रुका ना साला कहां लुकाइल बा केना में जंगल में लुकाइल होई बिना कोइले आज गुजारा बा और लौकता चल हे पकड़ साला भागल पकड़ साला दे छोड़िए मत आजू मार चलो पकड़ साला पकड़ भाग रुक ना हेने गेल बा हेने बुझाता हमरा हेने बुझाता हेने खोजल रुक तू हेने जाओ हम हेने जाता आ जाना का भटा जाई कौन हाला कोई ठीक बा आई बाप रे बाप साला दम हार गए दादा कहाँ बड़ा सर दादा अब हमरा से खोजास ना हो रे दादा।
पकड़ा गए साला मालिक में फूल लगा फूल लगा भाई मोबाइल धर साला फूल लगा ए मालिक सरवा पकड़ा गइल बा पकड़ा गया सरवा, जल्दी लेके आओ। कहाँ लेके आएगा मालिक? पुरानका अड्डा पर। ठीक बा मालिक आओ तन सो ए मालिक बोलन पुरानका अड्डा पे ले चले के हम ये चिंता रहने को नहीं सो ले जा संग पुरानका अड्डा पर मत करो साला लगा दे निकाले चल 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 साला चल हम यहाँ पे पहुंच गए हां अभी चिंता नहीं